भवन गयहु बिलखाई, मंदोदरी रावण ही, बहुरि कहा समुझाई। लखन सिया रामचंद्र की जय। देखो महतारी हो, सांझ जानि दसकंधर, सांझ मतलब होथे संध्या, जानि मतलब ते जान डरे, अउ दसकंधर मतलब होथे रावण। ये सांझ के समय में दसकंधर रावण हा कहाँ? भवन गयो बिलखाई। भवन मतलब होथे महल, अउ गयो मतलब होथे जाना, अउ बिलखाई मतलब होथे उदास। त सांझ जानि दसकंधर, अउ भवन गयो बिलखाई। कोन ह? संध्या के समय रावण, दसशीस रावण बिलखाते हुए, मतलब उदास होते हुए अपन महल की ओर जावत हे मोर भैया हो, संगवारी हो। अउ मंदोदरी ह रावण ला समझाए बर लगत हे। अउ का का समझाही, एला मैं आप मन से ध्यान चाहूं। आप मन भले भोजन करत हो, लेकिन ध्यान ला थोड़ा मोरो तरफ लगाओ, ताकि महूं सार, वक्ता के जब चेहरा देखबे ना, तब कथा समझ में आथे वो। अउ वक्ता ह श्रोता के शकल देखथे ना, तब कथा कहे के मौका अच्छा लगथे। हम हा नकल ल मारबो अउ तुम्हर इहां हैच नहीं हो, तो काला देखो? त मोर कहना हे, कम से कम ध्यान ल लगाए रहो ना, भले भोजन करत हो। तो आवो संगवारी हो, मंदोदरी ह रावण ल का का समझाही, ये नारीच मन बर हे ना, अउ नारीच मन बर हे। आज एक जतिक बड़ हम मन सजाहन ना, राम दरबार, ये तुहरेच मन बर आय महतारी हो। ते मंदोदरी ह नारी, एक सती नारी, अइसन नारी ना, शायदे दू चार हमर गांव होही। हाँ, बाकी नहीं हे ना। तुमन भले रिस करहू, करहू भाई, दुए चार झन होही। अइसन नारी हे, रावण ला समझाए बर लगे हे मोर भैया हो, महतारी हो। तो आवो, एक छोट कुन भजन के बाद आगे चर्चा करे के प्रयास करिहौं। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। Hello, hello. बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। ओकर नाम ला। तोरे घर तोरे रामे ह आही ना, जीव छूट जाही कइसे बताही ना। तोरे घर तोरे रामे ह आही ना, जीव छूट जाही कइसे बताही ना। फुलवा पाना तैं आरती सजा ले। फुलवा पाना तैं आरती सजा ले, पार लगाही रघुराम हा, रघुराम हा। जय जय श्री राम। जप ले हरि के सुंदर नाम ला। संगवारी रे तैं हा जप ले हरि के सुंदर नाम ला। संगवारी रे तैं हा जप ले हरि के सुंदर नाम ला। संगवारी रे तैं हा जप ले हरि के सुंदर नाम ला। संगवारी रे तैं हा जप ले हरि के सुंदर नाम ला। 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 बोल लखन सिया रामचंद्र की जय। सांझ जान दस कंधर भवन गयो बिलखाई, मंदोदरी रावण बहुरी कहाँ समुझाई। सांझ मतलब संध्या, जान मतलब जान के, दस कंधर मतलब रावण। सांझ के समय में दस कंधर रावण ह कहाँ भवन में बिलखाते हुए निराश उदास होकर के जावत रथे। वही समय में मंदोदरी ला मौका मिल जाथे समझाए के कि हे कांत, मन में समझ पतिदेव, विचार कर, बुद्धि छोड़ दे। जेन तैं ह युद्ध करे बर जावत हस ना, वो छोटे मोटे नो हे, वो तो जगत के स्वामी पालनहार हे, ओकर से युद्ध करना तोला शोभा नहीं दे स्वामी, मोर बात ला मान जा। ओकर छोटे भाई एक बार जरा सी रेखा खींचे रहिस, अउ तैं साधु के भेष बना के गे रहे चोरी करे बर। वो दिन ला याद तो कर, कहाँ गे रहिस ओ दिन तोर बल। अइसे आपस में ओ मंदोदरी ह रावण ला समझाथे, इसकी प्रिय तुम ताहि जितब संग्रामा, राम भजो सिया राम हो रामा। जाके दूत किरिया कामा, राम भजो सिया राम हो रामा। कौतुक सिंध निधि तब लंका, राम भजो सिया राम हो रामा। आयहु कपि केहरि आशंका, राम भजो सिया राम हो रामा। आयहु कपि केहरि आशंका, राम भजो सिया राम हो रामा। प्रिय तुम ताहि जितब संग्रामा, अउ जाके दूत केरिया कामा, कौतुक सिंध निधि एक लंका, आयो कपि केहरि आशंका। हे प्रियतम, एक बार संग्राम में जीतहूं कहिके गे रहे, संग्राम में गे रहे, अउ ओकर दूत एक अइसे काम करिस, जेन ह खेल खेल में समुद्र ल बांध दिस। तोर आगू में देखे हस पति देव, रावण चुप चुप, बात तो सही हे गा, बिचारी समझावत हे। अरे गलत तो करे, अरे गलती करबे ना तो तोर सुने लागही। सही बात हे ना? अरे हमन एक आध ठन गलती कर परथन, अरे हमरे घर गुरेर देथे, का करे, हमर गलती हे, त हमला सुने च ला लागही भाई। त वइसने मंदोदरी हा रावण ला कहत हे, अरे खेल खेल में समुद्र ला बांध दिस। ओ समय हनुमान बानर सेना मन तो लंका में निर्भय होके चले गे। ओ समय तोर बल अउ ताकत कहाँ गे रिहिसे? रावण चुप चुप। रखवारे हित बिपिन उजारा, अउ देखत तोय अक्षत ही मारा। जारि सकल पुर केहि न छारा, अउ कहाँ रहा बल गर्व तुम्हारा। हे स्वामी, हे पति देव, रखवाला, जेन हा रक्षा करत रिहिस, रखवाली, वो अशोक वाटिका ल उजाड़ दिस। इला ते देखतेच रहि गेस। साथ में वो रखवाला अक्षय कुमार, ये जो बेटा हे, अक्षय कुमार ला मार डालिस। ये संपूर्ण नगर ला जला के राख कर दिस। अरे ओ समय तोर बल अउ गर्व कहाँ चले गे रिहिसे पति देव? बात तो सही हे गा। रावण चुप चुप। समझावत हे ना, कोन हा? मंदोदरी हा रावण ला समझावत हे, मान जा पति देव, युद्ध करना छोड़ दे, किसी से युद्ध करना अच्छा नहीं है। लेकिन रावण मंदोदरी के बात ला नहीं मानत हे भैया। आवो संगवारी हो, अब आगे का होही, इला एक भजन के बाद आगे कथा परोसे के प्रयास करिहौं। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। बोल लखन सिया रामचंद्र की जय। सुन सुन मोर भैया राम के ये कहानी ना, आजा रामायण जी, आजा ना, आजा ना, आजा रामायण जी, आजा ना, आजा ना। आजा राम। सुन सुन मोर भैया राम के कहानी ना, आजा रामायण जी, आजा ना, आजा राम, आजा रामायण की, आजा राम, आजा राम। सुन सुन मोर भैया राम के ये कहानी ना, आजा रामायण की, आजा ना, आजा ना, आजा रामायण की, आजा ना, आजा ना। सुन सुन मोर भैया राम के कहानी राम, आजा रामायण की, आजा राम, आजा राम, आजा रामायण की, आजा राम, आजा राम। रामा तई मोर रामा, रामा तई मोर रामा, कि तोर बिना खाली हे रामायण ना, कि तोर बिना खाली हे रामायण ना। तै तो हवस संसार के रखवाला ना, आजा रामायण में, आजा ना, आजा ना, आजा रामायण में, आजा ना, आजा ना, आजा रामायण तेरी, आजा ना, आजा ना, आजा रामायण तेरी, आजा ना, आजा ना। बोल लखन सिया रामचंद्र की जय। आवव संगवारी हो, दाई हो, दीदी हो, भैया हो, मंदोदरी ह रावण ला समझाए बर लगे हे ना। अब पति बिरसा काल जन मारिहौ, मोर कहा कछु हृदय विचारिहौ। का कथे? अब पति बिरसा गाल मत मारिहौ, अब मोर कहा कछु हृदय विचारिहौ। हे पतिदेव, अब वृथा गाल मत बजा, वृथा झूठ मत बोल, अउ मोर कहना ल मान, अपन हृदय में विचार कर, अपन दिल में विचार कर। पति रघुपति नृप जानहु मानहु, अउ अघ जगन्नाथ अतुल बल जानहु। हे स्वामी, तें ओला निरंकार, तें ओला राजा समझत हस अभी तक ले, ओ राम ला, ओ राजा निराकार राजा मत जान, ओ तो जगतपति, चराचर के नायक, स्वामी, अतुलित बलधाम, अतुलित बलवान हे ओ। स्वामी, मोर बात ला मान जा। अइसे रावण ल 13 आदमी 17 वाले समझाइस गा, लेकिन रावण नइ माने, लेकिन अब अंतिम में मंदोदरी समझावय। विभीषण घलो समझाइस, मान जा भाई, जेकर से तें बैर करे बर जात हस ना, वो छोटे मोटे नो हे, वो तो जगतपति प्रभु श्री रामचंद्र जी हे। रावण ह ओला लात मार दिस गा विभीषण ला। विभीषण लात मारिस ना, तो सीधा कहाँ, राम के दरबार में चले गे। अउ आज राम के दरबार में जाके वो भले राक्षस कुल के, लेकिन वो राम कुल में जाके अवतार हो गे ओकर। ओहू समझाइस, एक समय विभीषण ह का बुता करिस, ये पापी ह मोर भाई तो राम के नाम ल नी ले। त एक ठन चाक मिट्टी में लंका में नहीं, पूरा हर जगह राम राम लिख दिस। अइसे में पढ़ही तो कम से कम राम तो कही। अइसे कहिके विभीषण ह राम लिख दिस। कहाँ, दरवाजा के सामने में घलो, अउ पत्थर मन में, यहाँ तक पूरा लंका में राम शब्द लिख दिस। अब रावण आइस गा, देखिस, लेकिन वो नी पढ़िस गा, राम के नी किहिस रावण। रे, कोन लिखे हे एला? विभीषण कथे, मैं हरों बड़े भैया, ये मोर दुष्ट दुश्मन के नाम ला काबर लिखेस तें? बड़े भैया, तोर समझ नहीं हे गा, मैं एला कइसे लिखे हंव तेला बताओं, बता तो भला। रा से होथे रावण, अउ मा से होथे मंदोदरी, दोनों मिला के राम होथे ना। रा से रावण, मा से मंदोदरी। मैं मोर भैया अउ भाभी के नाम ला ये महल में लिखे हंव मोर बड़े भैया। ओहो, अब तें मोर बर खिसियाए परत हस। रावण के उही इच्छा तो कमी हे गा, समझे के बुद्धि कम हे, तेकर सेती ना, ओला 13 झन आदमी 17 वाले समझाए, अउ मंदोदरी घलो समझावत हे, लेकिन नहीं मानत हे। किहिस, बान प्रताप जान मारीचा, अउ तासु कहा नहीं मानेहु नीचा। जनक सभा अगनित भूपाला, अउ रहे तुम्हार बल अतुल विशाला। हे प्राणनाथ, हे पतिदेव, हे स्वामी, अब तो मोर बात ला मान जाओ। रावण मानने वाला थोड़े हे भैया, ओला तो घमंड हे ना। बान प्रताप जान मारीचा, एक बान में मारीच ला, ठुठवा बान में मारिस, तो 100 योजन जाके दूर फेंका हे। सोच ले पतिदेव, अउ तासु कहा नहीं मानेहु नीचा, तें नहीं मानत हस ना, तें नीच बुद्धि कस। अउ जनक सभा अगनित भूपाला, जनक सभा मतलब सभा दरबार, अउ अगनित मतलब अनेक, अधिक संख्या में, भूपाल मतलब होथे राजा। जनक के सभा में अनेक राजा महाराजा मन आय रिहिस हे। काबर आय रिहिस? धनुष ल तोड़े बर। अउ रहेहु तुम्हार बल अतुल विशाला, तहूँ गे रहे का स्वामी? अरे गलती त करे हे रावण। रावण चुप, चुप, चुप। तहूँ गे रहे ना, ओला देख कइसे बोलत, थोड़ा से आड़ लेके। जाना मानो नी जानत हे मंदोदरी तइसे, तहूँ गे रहे ना स्वामी। त वो तो स्वामी गे हे भइया, सभा म गे हे, काकर सन में, रावण अउ बानासुर गे रिहिसे ना, वो राय जनक के दरबार में, उही ल कहाथे गा मंदोदरी, तहूँ गे रहे का स्वामी? त वो तो गे हे भइया, गलती करे हे, त मुँह तो चुप होना चाहिए। रावण चुप, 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 चुप। कथे के एकर बान से, ठुठवा बान से मारीच मर गे, 100 कोस योजन भगा गे। अउ ते हा जनक के सभा में जाके धनुष टोड़हूँ गे रहे, त वो समय तोर बल कहाँ गे? अइसे मंदोदरी ह बार-बार रावण ल समझात हे। अउ भंजि धनुष जानकी बिहाई, तब संग्राम जीतेहु कि नाही। अउ सुरपति सुत जानि बल थोरा, अउ राखेहु जी तब आँखि महि फोरा। ओ शिव जी के धनुष ह कोई एरे गेरे नोहे भइया, ओ शिव जी के धनुष परशुराम के जो रचे धनुष हरे, ओला पुराना धनुष समझ के कोन हा, ये मन हा गुरु विश्वामित्र के बात मान के, कोन राजा गुरु विश्वामित्र राम अउ लक्ष्मण ल कहाँ ले गे रिहिसे? जनकपुर में। जब जनकपुर में अनेक संख्या के राजा मन आए रिहिसे, सब एका करके धनुष ल तोड़े बर लगिस, लेकिन कोई राजा अइसे धनुष ल नहीं तोड़ सकिस। तब उही समय में गुरु विश्वामित्र आदेश करिस कि हे राम, उठहु राम भंजहु बहु चापु, मेटहु तात जनकपुर तापु। हे राम, उठो अउ जाओ, राजा जनक के संताप दूर करो। अइसे गुरु विश्वामित्र जी ओकर बात मान के वो धनुष ल तोड़े रहिस प्रभु श्री रामचंद्र जी ह। अइसन धनुष के तोड़इया सन में तेहा लड़हूं कथस स्वामी, ये तोला शोभा नहीं देवय। तहूं गे रहे का धनुष तोड़हूं कहिके? ओ समय तोर बल कहाँ गे? अभी घमंड करत हस, मोर करा अतिक बल हे कहिके। ये बल के तोर घमंड ह काम नहीं आवय। अउ सही बात हे, ये रूप के घमंड, बल के घमंड, धन के घमंड अउ ये मन के घमंड कभी नहीं करना चाहिए। हाँ, बहुत खतरा होथे भइया। ये रावण के काम हे ना, हमर जइसे काम नोहे, हमला समझना हे उही ला। उही ला मंदोदरी ह समझाए बर लगत हे भइया हो। अउ का कथे मंदोदरी ह? अउ सुरता दिलाव राम, अउ सुरता दिलाव पति देव। दिलई कर नर भाई, अउ कतका बाँचे तेला बतई डर कथे। अउ सुन, सूर्पनखा के गति तुम देखी, अउ तदपि हृदय नहिं लाज बिसेसी। ओहो, ले तो कइसे लागिस होही वो रावण ला? अतका पान शब्द बोलत हे, सूर्पनखा के गति तुम देखी, अउ तदपि हृदय नहिं लाज बिसेसी। तोला लाज नहीं लागे? सूर्पनखा तोर बहिनी आय कि नोहे? हव, मोर बहिनी हे वो। त तोर सूर्पनखा बहिनी के नाक कान ला लक्ष्मण काटिस, त ओ समय तोर बल कहाँ गे रिहिसे? रावण चुप, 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 चुप। हाँ, काला चुप नहीं रही, वो तो सब गलती करे हे ना। हाँ, तो आवो संगवारी हो, एक छोटे से भजन ले लेथन, ओकर बाद आगे का होही तेला मैं बताए के प्रयास करहूँ। जतका बेले मंडली में, ततका बेले मैं बताए के प्रयास करहूँ, चाहे 2 घंटा हो जाए, चाहे 3 घंटा हो जाए। बोल लखन श्री रामचंद्र की जय। लखन।